संगवारी हो, देख सकत हो, दीदी आए हवय छट्ठी के निमंत्रण दे बर। निमंत्रण तो दे डरे हे, लेकिन आखिरी बार बुलाए ले, बताए ले कि कल जाना है, परसों जाना है, ऐसे टाइप से। तो बताओ दीदी, कहाँ जाना है? परसों जाना है और सभी परिवार मिल के, मतलब, एक साथ छट्ठी के कार्यक्रम ला निपटाना है। आदे। निपटाना है गा। तो बोलू काय का बाजा लगवाबे, वो गाय के बोल के। सब झन वीडियो में कंफर्टेबल नहीं होए ना, एकदम कई झन मन कहि देथे, "मत ला, मत ला," ऐसे कहि देथे ना। हाँ। अब बना के पहली देखे हो तो अब ते काहीं नहीं कहे, तो चलो बना लेथों तो लगे के। हमारा घर आ गे संगवारी हो, सब्जी झोला भर के, दो झोला, वो दो हाथ में का हे? चिकन। ओ, ओ, ओ। ये वही स्टाइल में बना। हाँ। त ए बार संगवारी मन ला रेसिपी देवा। दे दे। कि दे डरे हंव, मोला याद नहीं आवत, एकर रेसिपी दे डरे हंव लागत हे। हाँ, महू लागत हे इसने। हाय। दोनों झोला हमरेच हे। का का सब्जी लाएस ते? टमाटर ला लास्ट में ले हस? हाँ, वैसने लेकर। पहली ले लेबे ना, तो दब के गल जथे, गले असन। पूरे आधा पानी लेकर। प्याज नहीं धोया? नहीं, प्याज नहीं धोआ। प्याज के कतना रहिस रेट हा? प्याज के 40। टमाटर में कैसे कैसे तको हे, ये देखने में छांट छांट के कर दिए। त छांट छांट के नहीं ले आज? हाँ, करीबन 2 किलो लाए टमाटर लेती है। कतना रुपए किलो हे? 50 किलो हे। त ते छांट के नहीं लेते ओला? तो छांटे खाओ निकल जैसे। कैसे निकल जाई? देख देख के करबे त। लेवत हे तेला ढंग से लेना भैया। ओ कच्चा कच्चा। 80 रुपये में लाए। हाँ भाई, वो थोड़ा से। तो वो हेबा तेल मत बोल, वही में के हे हेला, यही कर। तो वो लाल लाल हो गए हे, ये थोड़ा से ये हो गए, तेल कर दे, हाँ। नहीं, वो ये हाँ, जान रहे हो, वो थोड़ा से ये होए तेल, हाँ। ये दालू 5 किलो लाए। हाँ। 200। 40 रुपये किलो आलू देख ले। सब चीज महंगा हो गए का अभी सब्जी मन हा? अउ ये प्याज के कतना बोलिस हे? 40। कतका जबरदस्त आलू चलही, ठंडी हो। चलही, चलही, चलही। ओ छेदा वेदा हो जाथे ना, तेन मन खराब होथे। ठीक लाहे हस, ठीक लाहे हस। एमा काय काय सब्जी हे? पालक हे, भजिया हे, अउ का हे? मुनगा दिखत नहीं है, अंदर में होही। खीरा हे, सब चीज हे। चलो, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर घर सब सब्जी ला धो के रखथन फ्रिज में। 5 और 2 7। पहले टमाटर धोआथे, त हमन ह। हाँ, होही ना। आलू छ 200 के होगे, वो 100 रुपया के होगे, 300 ही जगह होगे, 340। हाँ। अउ वही तो मा होही। अउ मुर्गा ल भी जोड़त हच ओमा? हाँ, वही जोड़त हच। हाँ। 700 के, अउ 50 रुपया भजिया ले, 750 के सामान ला। तो संगवारी हो, पहली कैसे रहिस हे, 50 रुपया में बाजार हो जाए। जब मैं हा पाँचवीं पढ़त रहेंव, तब की बात बतावत हूँ। मैं 50 रुपये में बाजार कर लूँ, ओमा मैं अपन बर बचा के खउआ भी खा लेत रहेंव। लेकिन अब अतना हे बदल गे हेवय जमाना ह कि मतलब कि अब 700 ले छोड़ के अगर 300 भी कहिबे ना तो बहुत हेवय। मतलब 300 में भी आजकल अच्छा से सब्जी नहीं आवय, अभी रेट बढ़े तेकर हिसाब से बोलत हूँ। अउ बाकी अब नॉर्मल भी रहिथे ना, तो भी 100 रुपये में तो बिल्कुल कुछ नहीं आवय सब्जी ह। 100 रुपया से ज़्यादा ही लगथे अब सब्जी वब्जी ले बर। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। हाँ। का में रखे लगे ले, भजिया ले। खाना गरम। बस धनिया 20 रुपया कतकी कन? 10 के हा। धनिया बर तो धनिया छुअन नहीं देवत ग्राहक ला। हाँ, ज्यादा धर लेथे कि के? हाँ, 20 के आए, हाँ, मैं कॉल में सुने हाँ। 10 के मिर्चा। मतलब कि एकदम अचानक से रेट बढ़ गे ना। उलद ना, उलदे वाला सब। उलद ना, धोच के हे सब वो। मुनगा ल धोथे? तो। अदरक काबर लाथस रे? हाँ। अदरक मत लाए कर। हाँ बा। मत लाबे, क्यों नहीं खान, नहीं पियन, मतलब। अब मत लाबे को, हाँ। ठीक है, मुनगा में डाल दे। तो संगवारी हो, एदे भजिया निकल चुके हे। चल, कमा, हाँ, कर दे। ओती सब्जी मन सुखाए बर रखा हे। तो संगवारी हो, जात हूँ छत। आज भी वैसने ही मौसम हुआ है, काली घटा वाला, लेकिन आजो पानी गिरही लगत हे मोला। कल गिरे हे ता हल्का फुल्का टिप टिप बस करिस हे, बंद हो गे। अउ देख सकत हो पानी कैसे आवत हे, ओती से आवत संगवारी हो, देख सकत हो। ये दे, पूरा बादल खिसकत हे। ये दे, अउ एती बर नहीं है आज, नहीं ते एती रहे काला काला, आज एती बर है। ओती से आवत पानी, मतलब डैम में गिरत पानी। आज के मौसम। बैक टू किचन ड्यूटी संगवारी हो। अब फिर से किचन ड्यूटी में लगे ले लागही। अब एती पानी ह गिरत हे। ये दे, कुछ बोलना चाहत हस? कुछ नहीं। अब एती प्याज ला काटहूँ अभी मैं। सैनी देख तो, वहाँ देख, देख तो ओकर आँखी कैसे बरथे। सैनी, का दे लाइटर। तो चलो मिलथन संगवारी हो, मैं का ब्लॉग बनाऊँ बतावा ना, लाइट फेर गोल हो गे। तो चलो लाइट आहे तब मिलबो, ठीक है, तब तक ले ब्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर ला और वीडियो लाइक करा और शेयर करू और कमेंट करू, ठीक है, बाय बाय, मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, मैं ह ड्यूटी में आ चुके हैं अपन, और ये ह जबरन के आए हे, और ये साथ दे बर आए हे। ते बहुत अच्छा साथ देथे, फैमिली ला। धन्यवाद। तो संगवारी हो, देखो, मतलब एकर जिन गुण है ना, किचन में हेल्प करे वाला हल्का फुल्का, जब रही तब भाई, अउ नहीं रहा, बल्कि जबरन के हेल्प करे बर आवत हूँ, वैसे नहीं, घर में है त हेल्प कर देथे। तो ये गुण है ना मोर ससुर जी से आहे घर में। का सही बोला था, पापा से आहे। तो संगवारी हो, ये पारिवारिक गुण हरय और ये बहुत अच्छा गुण हरय। जब मोर बच्चा होही ना, तब मैं भी हा लड़का होही ना, तेला यही सिखाऊँ कि ना हेल्प कर ऐसे करके, और अपन काम खुद कर, है ना, तो ज़्यादा अच्छा रही। और मतलब कि थोड़ा से हेल्प कर देथे, उतने में ही कितना मतलब कि रिलैक्स, मतलब कि थोड़ा सी ही हेल्प कर देथे, उतने में ही खुशी मिल जाथे। वैसे लगथे कि आधा काम बढ़ गे, ऐसे लगथे, मतलब जल्दी हो गया, ऐसे भी लगथे। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो मोला। मैं कैसने हो बताओ? बहुत अच्छा है। हाँ। चलो संगवारी हो, एती नहीं दिखावा का है सब्जी बनत तेला, वैसे भी आप बता रहे हो, काबर कि कई कई झन मन नहीं खाए ना, तो फिर अच्छा नहीं लगा मोला। तो चलो संगवारी हो, अभी तो लाइट बंद है, अभी 7 नहीं बजे मतलब खाना चालू हो गए, काबर कि फिर मतलब कि ज़्यादा टाइम होथे तहान वही अंधेला अंधेला। और इमरजेंसी लाइट ला इहें किचन में ला हवन, परछी में रहिस तेल ला, अउ ना परछी बर लेबो, नहीं तो किचन बर अच्छा वाला लेबो। लाइट इमरजेंसी वाला बहुत जरूरत है, काबर कि बरसात के दिन आगे, कभी भी लाइट बंद हो जाही, तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, ठीक है। संगवारी हो, अभी लाइट आ चुके हे और मैं अभी घी ला चुरोवत हवं। अउ बिच्चे में हा एकर मक्खन ला निकाले रहे हव, तेकर सेती पकावत हव। अउ मोला मक्खन निकालना बहुत पसंद हवय। अउ मैं दिखावत हव संगवारी हो, मैं कइसने टाइप के घी निकालत हव तेला, एकदम पीला पीला दिखथे, मस्त। चलो रेडी रहा तो। तो देख सकत हो संगवारी हो, एकदम पीला पीला दिखत हे ये। अउ एमा ना ये डेली यूज होथे, अउ कभी कभी ये एमा हल्का से ज़्यादा जल जाथे त वो डलाए हवय। बाकी एकदम अइसने पीला पीला रहिथे संगवारी, एकदम सुंदर लेक अस दिखथे एकदम। अउ आज बतावत हव आप मन कि मैं इसने कइसने बनात हव तेला। तो संगवारी हो, ये अभी उबलत हेवय, तो थोड़ा से देर बाद मैं ह चम्मच ला चलाते रहूँ, चलाते रहूँ, ओकर से ना एकदम मेहर भी नहीं जमे, अउ खाए में भी, मतलब कि निकाले में भी आसानी होथे बर्तन से। तो अभी थोड़ा से ये करूँ, उबलन दो, ओकर बाद फिर चम्मच चलाहूँ मैं, हाँ। त संगवारी हो, एला मैं हा खो के देखूँ एक घाव, ये दे, ऐसे चला, हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, जेन सफेद सफेद दिखत हे ना, तेन हा ही मलाई हरय, मतलब कि अउ जेकर मलाई के तेल एक ही निकल के, ओमन ऊपर उफलत जाथे, अउ एकर नहीं निकले, ये दे धीरे धीरे निकलही ये हा। ये दे इसने साइड साइड में, तहन पूरा इक्वल हो जाही। ये देख सकत हो संगवारी हो, अब ना ये निकले के पूरा चालू हो गए। ये दे कटावत जाथे, जेकर ह निकलत तेकर ह। ये दे, ये दे अलग अलग हो के फटे टाइप के दे, नहीं तो एके में रिहिस हेबे। ये दे सबके निकलत हे संगवारी हो घी ह। ये दे ताही मन थोड़ा से बाद से तेन ह मेहर बन जाथे, जेन ह साड़ी के मतलब कि कुछ ऐसा पार्ट रहत होही तेन ह। ये दे। लेकिन अभी बंद नहीं करन एला, काबर कि फिर ये कच्चा ही रह जाही। जब तक एमन ह गायब नहीं होही ना, तब तक एला पकाबो। ये दे, गायब होवत हे धीरे धीरे सब ह। ये दे, देखते देखते पक जाही संगवारी हो। अभी कम फ्लेम में करे हव दे। अउ खाना बनाए के बाद देखो कितना सारा गंदा फैल गए हवे, ये सब ला क्लीन करहा। ये दे, आप मन ह कइसने घी निकालथव संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताओ। बहुत झन मन तो सिर्फ मलाई ला सीधा गैस में चढ़ा देथे, ऐसा टाइप से भी रहिथे, लेकिन हमन ह खट्टा करके ओकर मलाई निकालथन। तो संगवारी हो, ये हो चुके हे फाइनली। ये दे, ये बबल्स जाही ना, ओकर बाद आप मन ला पता चले। ये देखा, कितना सुंदर घी निकले हे। ये दे, पीला पीला। सुन तो, तोर लिए एक ठो कमेंट आहे। हाँ। ते खुद पढ़ अउ रिएक्शन देवे। ये ले। जोर से पढ़। रिश्ते में मिठास के लिए थोड़ा सा अनबन होता है, तभी तो मजा आता है लाइफ का रूठना मनाना। एक दूसरे को पकौड़ा के बाद अब डोसा बना के खिलाओ, तब उनके मुंह से डायलॉग निकलेगा, अब तो दबा के खाना है। कैसे? ठीक, अच्छा है। का बोलिस तो डायलॉग ला याद करके सोच। दबा के पकौड़ा बना खिला, तब ओकर मुंह डायलॉग निकलही, एक से एक कहा। पकौड़ा नहीं कहाथे, डोसा बना खवा, तब निकलही ओकर मुंह डायलॉग कहाथे। हाँ। तो डोसा मोला ज्यादा पसंद नहीं है संगवारी हो। या पसंद नहीं है? ओते ज्यादा नहीं पसंद है ना मोला। अउ मैं बनाथा तेला नहीं बोला दबा खा के के। वो ठीक है, तो मेरा खट्टा मछली पसंद है। वाह, तो वो काय बोलत हे देहाती? वो ह ये बोलत हे कि डोसा बनाथा मैं हा, त ते बोलथा डायलॉग कि दबा के खाना है रे दादा, ऐसा वाला, तेन वाला बोलत हे। ऐसे? ता समझे समझे के रहिथे। तो एला कोन बोले हे? गीतू वर्मा हा। गुंजा? नो। वो सब्सक्राइबर है लड़का। संगवारी हो, तीन चार झन मन ह बोलिस मोला कि तोर फेस में कतना दाना हो गए हे दीदी, ऐसा करके। अउ एक झन ह बोले हेवय मोला शिवा वर्मा ह, हाइड्रा फेशियल का कमाल है कहिके। तो बता देना चाहता हूँ कि ये ह हाइड्रा फेशियल के सेती नो है। अउ जेन मन मोना सिंह, रितु वर्मा, अउ एक झन अउ कोई हेवय जे नाम याद नहीं आवत हे, तेन मन ह बोलिस हे कि का हो गइस हे करके, मतलब मोला चिंता है, ऐसे टाइप से पूछे। अउ एक झन ह मजाक उड़ावत हे हाइड्रा फेशियल करके ना, शिवा वर्मा। तो मैं बता देना चाहता हूँ, अगर कोई भी चीज़, मतलब कि अगर स्किन से रिलेटेड रहिथे कोनो भी चीज़ है, जैसे कि एक्सपायरी डेट वाला क्रीम पाउडर जेन भी हो, चाहे फेशियल हो, अगर ओकर रिएक्शन होना रहिथे ना, तो तुरंत के तुरंत एक ही दिन में पता चल जाथे। मतलब कि पूरा जेन अगर इन्फेक्शन होना चाहिए, फिर रिएक्शन होना चाहिए ना, ओकर एक ही दिन में पता चल जाथे, चेहरा में आ ही जाथे। लेकिन मैं ह करवाए रहे हूँ 23 मई को हाइड्रा फेशियल, है ना। ओकर बाद मैं ह आप मन ला वीडियो दे हूँ 31 मई को, तो कुछ नहीं हो रहिस हे, ओकर बाद ही होइस हे। त ये काय के वजह से होए हे कि मोर तबीयत खराब रहिस हे, तेकर नाम से मैं आप मन करा ज़्यादा वीडियो शेयर नहीं कर पावत रहे हूँ ना। तो मोर तबीयत खराब रहिस हे, तो मैं हाई डोज के दवाई खाए हूँ, तेकर नाम से हार्मोनल चेंजेस होइस हे। तो ये हार्मोनल चेंजेस कैसे कैसे होथे, तेला गूगल में सर्च मार के देख ले शिवा वर्मा, ओकर बाद बात करबे ये जगह। तो ओकर नाम से ही ये दाना हो हे। अउ अभी तो बहुत कन दाना कम हो गए हेवय, ओकरे नाम से रहिस हे, तेकर सेती दवाई के वजह से। अउ जेन रिएक्शन रहितिस ना, तेन ह नॉर्मल ठीक नहीं होतिस, ओकर लिए मोला डॉक्टर के पास ही जाए लगतिस। तो चलो, बस अतना ही जवाब देना चाहत रहे हूँ मैं ह। अउ ओ वाली वीडियो में मस्त मस्त कमेंट आहे, लेकिन मोर करा शो ही नहीं हो रहिस हे संगवारी हो, मतलब कि अउ मन के कमेंट है तो ना पढ़ देत हूँ। तो पूर्णिमा कहाथे, मोला भी लाइव में पति देव के काम पूछिस त नइ बताए हों त वो ह दारू बेचत होही बोलत रिहिस। इंसान मन बिना सोचे समझे कुछ बोल देथे। सही बात हरे, वइसने ही बोलथे इंसान मन, कुछ भी बोल देथे बिना सोचे समझे। रजनीकांत शर्मा कहाथे, एक बार संडी का भजिया खा कर देखना, जारा रोड, दिल खुश हो जाएगा। ते खा रहे आज? एक बार। सच में? अउ कइसने रहिथे? एकदम टेस्टी रहिथे, जबरदस्त, ज्यादा भी देथे, 10 के, 20 के लेबे ना, हाँ। तो जितना 40 के देथे, वैसे देथे। अच्छा, चलो तो याद रखवाबे, ठीक है। अउ नागेश फेकर कहाथे, 7 बज के ऐसे, नहीं दीदी, मैं हा हिरमी के भट्टी में देखे हव, सही में मोला गलत मत समझबे कहाथे। तोला हिरमी के भट्टी में, अब ते ही देख सकथे चेकर रहे ला। जाथव भट्टी, कौन से बुरा बात है? ओ हमू वाला पता है, जाथे ते हा। जान का है भट्टी मोर पहचान। हाँ। भट्टी जाथव तो मोला लाइन में खड़ा होए नहीं लगा, बताओ मत। हाँ। तो संगवारी हो, तेरे घर भट्टी जाए। त? पुजारी भर मंदिर जाही, कहूँ बाकी आदमी नहीं जाए। हाँ, पुजारी बस मन पूजा करे जाथे, अउ जे नाव चलाथे, तेनेच मन नाव बस चलाथे, अउ कोनो मन बैठ नहीं सके। तो मैं सब बात की एक बात कहना चाहता हूँ, जाथे, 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 एला महू जानता हूँ, भट्टी जाथे, अउ काबर नहीं जाही ले बता दो। हमर मन के काम ही वैसने है, मतलब कि गाड़ी वाला लाइन में कैसे, ये मला बता, एती देख के कि पियाए खवाए लागथे तेरे वाला ल बता दे। मन खुद जा चुपचाप एक लाइन में लेके एक ठन दू ठन बरार के लेके पी लेथे। हाँ। हमन ला का 15 दिन में, 8 दिन में पार्टी देना रहिथे। हाँ। सब लोग खुश रखना रहिथे कभी कभी। त। तो ये सब करे लागथे। तो संगवारी हो, ये सब चीज में ना करे लागथे दूसरा के लिए, ओकर नाम से जाथे, एला तो हमू मन ह जानथन, बाकी हमन ह जानथन पीथे कि नहीं ओला, अउ एकर बारे में मैं अउ ज्यादा डिस्कस नहीं करना चाहूँ, ठीक है। अउ दीपिका वर्मा कहात, मैं भी झगड़ा होत हो दीदी सब्जी बर, एला नहीं खाओ, ओला नहीं खाओ, बहुत नखरा मारथे, मोला गुस्सा आथे, ओकर बाद खा लेथे, फिर बोलथे इससे अच्छा तो मैं बना देता, त अउ चिल्लाथे। सही बात हरे, एकदम मन से बना रहिबे ना कुछ भी चीज ला, अउ इतने बोल देथे ना, एकदम चिढ़ लाग जाथे। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग अतना ही। मैं हा व्लॉग ला कंटिन्यू कर नहीं पा रहे हूँ, लाइट वाइट बंद हो रहिस त, बल्कि कल तो वीडियो नहीं बनाओ, परसों ना 2:30 बजे रात का लाइट आइस हे, 2:30 बजे, तो मैं नहीं करा। तो चलो इस जगह समाप्त करन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।